नमस्कार भोजपुरिया जहान आज से रउआ सभे के हमनी के चैनल पे एगो नया शो आए वाला बाटे जौन की प्रतिदिन शाम के ठीक 6 से 7 बजे के बीच में अपलोड हुई जेकर नाम बाटे भोजपुरिया चटनी। आज से भी हमनी के शुभारंभ करत तनी जा रउआ सब के प्यार आशीर्वाद के बेहद हमनी के दरकार बाटे, जरूरत बाटे। उम्मीद करत तनी जैसे रउआ सब प्यार देले बानी असही रउआ सब प्यार बरसाई। इस लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। नमस्कार भोजपुरिया जहान आज के जौन विषय बाटे हमनी के शो भोजपुरिया चटनी में कि आखिर भैया क्रैक फाइटर इतना बड़ा फिल्म कैसे हो गई। जी हाँ भैया, भोजपुरी के सबसे बड़ा फिल्म। जी हाँ भैया, रुआ सभी के प्यार आशीर्वाद से भैया रुआ सभी के बता दी कि पवन सिंह के भैया क्रैक फाइटर भोजपुरी के सबसे बड़ा फिल्म होके साबित भइल बा। चलिए रुआ सबके बता दी भैया आखिर क्रैक फाइटर में का रहे खास कि पवन सिंह के ही फिल्म भैया एकदम सबसे खास हो गई बाटे। और भैया भोजपुरिया दर्शक के जो प्यार बाटे भैया का कहीं अभी तक भैया 2 हफ्ता से भी ज्यादा हो चुकल बाटे फिल्म के। और भैया रुआ सभे भोजपुरिया के दर्शक श्रोतागण काफी प्यार मोहब्बत फिल्म पे बरसा रहल बाड़े। भैया हो इतना कमाई कर चुकल बा जौन की भैया काबिले तारीफ बा। चलिए भैया हम बता दी कि आखिर पवन सिंह के फिल्म काहे रहे खास। भैया हो बता दी कि नवंबर महीना से भैया इस फिल्म के शूटिंग चालू भई रहे जौन की भैया भारत के कम से कम 4 से 5 को लोकेशन में शूटिंग शुरू भई। और भैया हो ई फिल्म के जौन भैया बता दी फिल्म जौन बने के रहे भैया बहुत पहले ही कल्पना कैली रहे। और ई आज से तकरीबन 1 साल पहले भैया फिल्म के जौन भैया बता दी कि जौन लेखनी रहे भैया कंप्लीट हो चुका रहे। और भैया फिल्म के भैया बढ़िया से लिखले रहन हमनी के चहेता राइटर जिकर नाम हटे भैया वीरू ठाकुर जी। और वो बता दी भैया कि फिल्म आखिर काहे सबसे अलग रहे, काहे कि भैया फिल्म में एकरा में भैया रोमांस प्लस प्यार प्लस साउथ के जब एक्शन मास्टर लोग के भैया इस्तेमाल कर गए रहे, ये सबसे हट के फिल्म के बनावेला। ओकरा बाद में रुआ सबके हम बता दी भैया कि ई फिल्म में भैया साउथ के जो भैया सबसे बड़ा महानायक बाड़े, महानायक भैया जौन की सबसे बड़ा विलेन बाड़े दीपक रावत जी, वही फिल्म में भैया 4 चांद लगा दिले बड़े। और भैया फिल्म में सबसे बड़ी बात बा कि भैया 3 गो हीरोइन भैया काम कैले बड़ी और पवन सिंह के साथ भैया 3 गो हीरोइन। तो वो सब देख सके भैया कितना बड़ा बजट की फिल्म रहे। बता दी भैया कि कुल बजट रहे फिल्म के भैया 6 करोड़ रुपया। जी हाँ भैया, जौन की भैया भोजपुरी जगत में ऐसा कभी फिल्म बनमे ना रहे। ओकरा से भी अलग भैया बता दी कि जे फिल्म देखले बा वो कहता कि भैया फिल्म देखला के बाद ऐसा लागता कि फिल्म पूरा भैया साउथ के एक्शन भरल बाटे भैया, साउथ फिल्म बाटे। और बता दी भैया ई फिल्म में भैया एक से बढ़कर एक एक्शन भैया, चाहे बाइक एक्शन कहीं। और सबसे अलग बाटे भैया जैसे हॉलीवुड बॉलीवुड में भैया शिप में जौन भैया जहाज पे पानी के जहाज में शूटिंग भइल रहे जौन की भैया विशाखापट्टनम में भइल रहे जौन की भैया फिल्म में और फिल्म के 4 चांद लगा देता। और बता दी भैया फिल्म के जौन अगर हमने रोमांटिक तरीका से बात करी जाए फिल्म के भैया तो फिल्म के रुआ से 10 में कम से कम 10 देवे ही के पड़ी। काहे कि भैया फिल्म में बता दी गाना एक से एक बढ़ के बाटे। और जो फिल्म के भैया अल्टीमेटली एगो म्यूजिकली टाइप के फिल्म बनावे के कोशिश कइल गेल बाटे। भैया फिल्म के जो मुहूर्त रहे भैया करीबन 1 साल पहले हो चुका रहे जौन की भैया बता दी इहो बता दी भैया कि ई फिल्म में भैया पहले अक्षरा सिंह के कास्ट करे के खबर आई रहे। जी हाँ भैया, लेकिन बता दी पवन और अक्षरा के भैया जौन झगड़ा के बाद भैया पूरी तरह से ये बात जौन भैया कोनो ही खबर में रुख ना लेलस। हालांकि चलिए बता दी भैया कि और ये फिल्म काहे खास बाटे, काहे कि भैया पवन सिंह बता दी भैया बैक टू बैक एक्शन फिल्म करता रहे। जी हाँ भैया, वांटेड कैले ओकरा बाद में भैया बॉस के शूटिंग कैले। और जैसे ही भैया बॉस के शूटिंग कंप्लीट कैले भैया तनको ब्रेक ना ले भैया सीधे पवन सिंह रांची पहुंच गए भैया। कड़ाका के ठंड रहे, नवंबर के महीना रहे भैया, उनमें कार रहे बहुत बढ़िया ठंड पड़त रहे। वही में पवन सिंह भैया एकदम गर्दा फाड़ मेहनत कैले और मेहनत के आज भैया रंग आ चुकल बाटे। वो सब देख सके नहीं भैया कि ऐसा फिल्म बन चुकल बा जौन की भैया भोजपुरी में इतिहास रच दिले बाटे। भैया हो ई कोनो फेक खबर ना है, ई भैया रुआ सब दर्शक से जाके पूछी जे देखले बा फिल्म में। भैया हो टिकट नहीं है मिलत, इतना फिल्म हिट चलता भैया कि हर शो हाउसफुल चलता।
इतना कमाई कर चुकल बा भैया कि प्रोड्यूसर और डायरेक्टर लोग के भैया एकदम माने माला माल हो चुकल बा लोग। जी हाँ भैया, चलिए उम्मीद तक रहता नहीं कि रउआ सबके बहुत अच्छा लगी। जे फिल्म देखले नहीं खे, हम रउआ सबसे यही निहोरा करब कि जाई जा, रउआ सभे जाई जा, अपन कुछ समय निकाली जा और देखी जा भैया कि भोजपुरी में नया आगमन हो चुकल बटे, भोजपुरी के एगो नया दिशा मिलल बटे। उपेंद्र सिंह और भैया हमनी के जो लोकेश मिश्रा जी बड़े भैया, जो उनकी भैया प्रोड्यूसर रहन इस फिल्म के भैया, इतना अच्छा काम कैले बालोग, इतना अच्छा फिल्म के सजवले बालोग। और डायरेक्टर सुजीत कुमार सिंह जी के तो भैया जवाब नहीं के, पवन सिंह के साथ बैक टू बैक सुपर हिट फिल्म दिले बड़े। तो भैया हो ई बस रउआ सभी के आशीर्वाद बा, प्यार बा, दुलार बा कि आखिर पवन सिंह के फिल्म के रउआ सभी हिट बनाओनी। हम रउआ सबसे यही निहोरा करब कि रउआ लोग जाई जा, फिल्म के भैया प्यार मोहब्बत दी जा और भैया ढेर सारा शेयर करी जा भैया, और दूसरों के भैया प्रेरित करी जा। काहे कि एगो बहुत दिन बाद एगो अच्छा फिल्म बनल बा, ऐसा फिल्म बनल बा भैया जेकरा के भैया माई बहिन, अपन भाई चाचा, अपन पूरा परिवार एक संगे देख सकेला। तो हम ये कहम कि ऐसे डायरेक्टर प्रोड्यूसर लोग के फिल्म बनावे के चाहिए। चलिए भैया, उम्मीद तक करता है सबके खबर काफी अच्छा लागल हो। अगर अच्छा लागल हो भैया तो ऐसा शो हम डेली लेके आए भैया, हमनी के पूरा टीम एगो काम करता है। तो उम्मीद करता है सब जरूर वीडियो के लाइक करब, शेयर करब और दिल के अपन दूगो बात कमेंट करब। भोजपुरी स्टार ट्यूब से भैया दया शंकर ओझा के रिपोर्टिंग।